আজি শূন্য হয়ে যাইছি মথুরা আউ কেহি নান্তি বীর একাকি বঞ্চি রহিছি কংস মু বীর অহমে কন্তুয় নাস্তি তেণু জীবীর ক্ষেত্রে আজি পাটরানী পদ্মাবতী পাটরানী পদ্মা আস আস তুমি মোহরি সম্মুখে পদ্মা পদ্মা আসিছন্তি কৃষ্ণ বলরাম গোপ ছাড়ি মথুরা আজি রণ করিছন্তি সমস্তে কৃষ্ণ বলরাম সঙ্গে আউ কেহি নাহান্তি মথুরা রাজ্যরে একাকী বঞ্চি রহিଅছি ত্রিভুবন বিজয়ী বীর কংস তেণু পদ্মা জীবী রণক্ষেত্রে আজি সজাই দিও গো মতে বীর বেশে আজি কোন কহিল পদ্মা বারণ করো নহি পদ্মা জীবী রণক্ষেত্রে মু পরা বীর বীর হই যদি আছি লুচিবি এ নারীর অঞ্চলে কিবাখ্যা পাইবি জগতে মহারানী তেণু মান মোর মনা বারণ কর নাই বলতে ଯିବା ପାଇଁ ରଣେ कौन कहिल पद्मा कृष्ण बलराम नुहंती सामान्य मानव ए द्वापर जुगरे से हेउछंती स्वयं नारायण तथापि तथापि पद्मा स्वामी जीवी रण क्षेत्रे मुहि नहीं स्वामी नहीं मो पर वीर तमे पर वीरंगना तेबे ठीक अछि स्वामी जाओ आपण मो सान को रखिलेनी ना मु मध्य वीरंगना नारे तेनु करी मु आपण को सजाई देबी वीर भेसरे जाओ पद्मा आसो तो स्वामी सजाई दियो मते वीर भेसे आज कपालरी लगाउछि मुरत चंदन स्वामी मुरत चंदन शुभ मना शिशिरे अर्पुछि सुमन स्वामी अर्पुछि सुमन
সুবর্ণর সঞ্জু দেবী মো পক্ষরে স্বামী দেবী মো পক্ষরে তীক্ষ্ণ তরবারি দেবী মুকটি দেশরে স্বামী মুকটি দেশরে মাতা মঙ্গলাঙ্ক ঠাই পশিলি শরণ স্বামী পশিলি শরণ আখির লুহরে ধুই দেউছি চরণ স্বামী দেউছি চরণ পদ্মা এখন পদ্মা নিভি গলা দীপ এ হেউছি অশুভ লক্ষণ পদ্মা এই দেখি পারুছ অশুভ লক্ষণ হইଅଛି আজি লিভি যাইଅଛି দীপ স্বামী পদ্মা স্বামী আশ্চর্য বন্দাপনা করি বিদায় দেউছিল রণক্ষেত্রে আজি স্বামী হেলে এ অশুভ সংকট লিভি গলা দীপ ঠিক আছে পদ্মা স্বামী যাও যাও তুমি রাজা উয়াস যাও স্বামী উঠো পদ্মা আসিଅছ প্রভু আসিଅছ মথুরা রাজ্যকু বহু দিনରୁ অপেক্ষা କରି ରହିଥିଲା ଏ ତ୍ରିଭୁବନ ବିଜୟୀ ବୀର କଂସାସ আজ ধন্য হয়েছে মথুরা ধন্য হয়েছেন মথুরার আবাল বৃদ্ধ বনিতা আজি পাপনেত্রে দর্শন করেছেন রামকৃষ্ণ দুই ভাই প্রভু আহা সুশ্যামল নীলবর্ণ কোটি তটে পিত যে বসন স্কন্দরে পৈতা শিররে ময়ূর চন্দ্রিকা প্রভু হস্তে ধরিଅছ বংশী জাজল্যমান জ্যোতি জানে প্রভু এ দ্বাপর যুগরে তমে হেউছ স্বয়ং নারায়ণ তেণু পেশি তব সুদর্শন চক্র ত্রাহি করে দিও মতে রাক্ষস জন্মরু
कहीं प्रभु मु परा भक्त तमे परा भगवान जुग जुग पई परा तमे भक्त डोरी रे बंधा हे नारायण हाथ जोड़ी करुछि प्रार्थना प्रभु पेशी तम सुदर्शन चक्र त्राही करी दियो मते द्वापर जुगर किंतु मामू तमे जानी तो कौन बाबा नोहे मोहि कंसर भणजा कौन कहलो प्रभु नुह तुमे कंसर भणजा नोहे मोहि वसुदेव सुत प्रभु नुह तुमे वसुदेव सुत नोहे मोहि नंदन नंदन ताहेले नुह तुमे कंसर भणजा नुह तुमे वसुदेव सुत नुह तुमे देवकी नंदन ताले थोरे कहि दियो प्रभु किए तमे कहि दियो प्रभु किए तमे मोहि सही मोहि सृष्टि मोहि द्रष्टा मोहि संकर कर्ता मोहि प्रलय मोहि सही संग चक्र गदा पद्मधारी स्वयं नारायण प्रभु यही समय को नहीं बसी थी प्रभु यही समय को नहीं बसी थी तमे ही सृष्टि तमे ही स्रष्टा ये चक्षु आज पवित्र गला प्रभु तेणु हे नारायण भक्तर आकुल निवेदन रक्षा करी पेशी तम सुदर्शन चक्र त्राही करी दियो मते द्वापर जुगर जाने मुहि प्रभु कष्टरु तारण करू बोली ना तोर कृष्ण हेले मु कर्मर एक अंश बोली ना मोर कंस नवधा भक्ति रे पूजा कले नारायण को बहु विलंब रे कार्य सिद्धि हुई हेले मु कंसर दर्शन शास्त्र कुहे दशम भक्ति करी प्रयोग आ दशम भक्ति हेउछि बैरी भक्ति तेणु हे नारायण आसो आज बैरी भक्ति करुछि प्रयोग आज भक्त और भगवान मध्य होइब तुमुल संग्राम